कफ सिरप चालान रोकवाकू नुआ योजना नाइट कोच बस गुड़िकर हेब सरप्राइज चेकिंग एने सूचना देइछन्ति ड्रग्स इंस्पेक्टर चंदन गिरी सेबडे पार्वण पूर्व निशा बेपारी को कराजिबो नियंत्रण स्पेशल एविक्शन टीम गठन करिछि अबकारी विभाग। ए संपर्क में सूचना देइछन्ति भुवनेश्वर अबकारी थानाधिकारी विकास नायक। गतकाली रविटकी छक निकटरू जबत होइथिला कफ सिरप जेरा बेले गिरफ अभियुक्त जणाइथिला सिंडिकेटर ठिकाना। नाइट बस जोगे रायपुर कफ सिरप आसुथिबा नै से सूचना देइथिला। गंध न हेउथिबारु निशा पाई संभ्रांत परिवार पिला एहाकू सेवन करुथिबा जणा जाइछि।